ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज अमृत भारत स्टेशन योजना म प्रदेश के संगे संग 18 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के 86 ठिन जिला मन म 103 पुनर्विकसित अमृत स्टेशन के करिन उद्घाटन। बीजापुर सुकमा जिला के सीमा ऊपर आज सुरक्षा बल मन के संग होय मुठभेड़ म हार्डकोर माओवादी मारे गिस। मुठभेड़ म कोबरा बटालियन के एक झिन जवान शहीद। अउ मौसम विभाग ह प्रदेश म काली हल्का ले मध्यम वर्षा होय या गरज चमक के संग बूंदाबांदी पड़े के जताए हे संभावना। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज अमृत भारत स्टेशन योजना के तहत प्रदेश के संगे संग 18 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के 86 ठिन जिला मन म 103 पुनर्विकसित अमृत स्टेशन मन के उद्घाटन करिन। ए स्टेशन मन म छत्तीसगढ़ के डोंगरगढ़, भानुप्रतापपुर, भिलई, उरकुरा अउ अंबिकापुर रेलवे स्टेशन शामिल हे। ए मौका म प्रधानमंत्री ह किहीन कि पाछू 11 साल म देश म आधुनिक सड़क अउ रेलवे के क्षेत्र म कतकोन बड़का काम करे गे हे। ओमन किहीन कि एखर ले व्यापार, पर्यटन अउ उद्योग धंधा ल बढ़ावा मिलही अउ जिनगी ल सरल होही। प्रधानमंत्री ह किहीन कि अभी देश म करीबन 70 ठिन वंदे भारत रेलगाड़ी चलत हे। पाछू 11 साल म कतकोन ओवरब्रिज अउ रोड अंडर ब्रिज बनाए गे हे। 34,000 किलोमीटर ले जादा के नवा रेल ट्रैक बिछाए गे हे। आज के कार्यक्रम के मौका म रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह किहीन कि प्रधानमंत्री के अगुवई म रेलवे म कतकोन सुधार के काम होवत हे। रायपुर मंडल के उरकुरा रेलवे स्टेशन म होए कार्यक्रम म राज्यपाल रमेन डेका ह मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। ए मौका म ओमन किहीन कि प्रधानमंत्री के अगुवई म भारतीय रेलवे ह एक ठिन नवा बदलाव के दौर ले आगू बाढ़त हे। त ओती मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अंबिकापुर रेलवे स्टेशन म होए उद्घाटन कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म ओमन किहीन कि अंबिकापुर के संगे संग प्रदेश के पांच रेलवे स्टेशन ह नक्शा म अब प्रमुख स्टेशन के रूप म शामिल होगे हे। एखर बर ओमन प्रधानमंत्री ल धन्यवाद दीन। अमृत भारत रेलवे स्टेशन योजना के तहत कांकेर जिला के भानुप्रतापपुर रेलवे स्टेशन म होए उद्घाटन समारोह म उप मुख्यमंत्री अरुण साव ह शामिल होइन। त उहें केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह भिलई रेलवे स्टेशन म होए उद्घाटन कार्यक्रम म शामिल होइन। ए स्टेशन ल 26 करोड़ 20 लाख रुपया के लागत ले अउ बने ढंग ले सुघ्घर बनाए गे हे। नागपुर मंडल म अवइया राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ रेलवे स्टेशन के घलो आज उद्घाटन होइस। कार्यक्रम म सांसद संतोष पांडे आए रिहिन। जानबा के मुताबिक अमृत भारत स्टेशन योजना के तहत पुनर्विकसित ए स्टेशन मन ल आधुनिक ढंग ले बनाए गे हे। ए स्टेशन मन म इहां के लोक कला, संस्कृति अउ परंपरा मन के झलक देखे बर मिलत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि भारत ह ऑपरेशन सिंदूर के दौरान आतंकवादी मन के ठिकाना ल नष्ट करके पाकिस्तान ल जोरदरहा जवाब दे हे। राजस्थान के बीकानेर म एक ठिन जनसभा ल संबोधित करत प्रधानमंत्री ह किहीन कि सरकार ह सशस्त्र बल मन के कार्रवाई ल पूरा छूट दे रिहिन। एखर ले तीनों सेना मन ल अपन लक्ष्य ल पूरा करे म मदद मिलिस अउ पाकिस्तान ल घुटना टेके बर मजबूर होना पड़िस। प्रधानमंत्री ह किहीन कि पाकिस्तान ह आज तक भारत ले कोनो प्रकार के लड़ई ल नइ जीत सके हे। प्रधानमंत्री ह किहीन कि पाकिस्तान ल हर आतंकी हमला के भारी कीमत चुकाए बर पड़ही। श्री मोदी ह किहीन कि पाकिस्तान के संग न तो कोनो प्रकार के व्यापार होय अउ न गोठ बात होही। केंद्र सरकार ह विश्व पर्यावरण दिवस के पहिली आज राष्ट्रव्यापी जन आंदोलन अभियान एक राष्ट्र एक मिशन प्लास्टिक प्रदूषण समाप्त करे के शुरुआत करिन। केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव ह अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म ऊपर पहिली के एक ठिन वीडियो पोस्ट करत जम्मो लोगन मन ले प्लास्टिक प्रदूषण ल खत्म करे बर बने जीवन शैली अपनाए, जागरूकता बढ़ाए अउ समूह के रूप म काम करे के विनती करिन। मंत्रालय ह केहे हे कि अभियान भारत के प्रमुख पहल मिशन लाइफ माने पर्यावरण बर जीवन शैली के संग पर्यावरण ल बचाए अउ स्थिरता बर भारत के संकल्प ल बताथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बीजापुर सुकमा जिला के सीमा ऊपर आज सुरक्षा बल मन के संग होय मुठभेड़ म एक झिन हार्डकोर माओवादी मारे गिस। घटना वाले जगह ले माओवादी के शव के संग हथियार बरामद करे गे हे। ए मुठभेड़ म कोबरा बटालियन के एक झिन जवान शहीद हो गे हे। उहें, एक झिन आने जवान घायल हो गे हे। संवाददाता ले मिले जानबा के मुताबिक, सुकमा अउ बीजापुर के सीमा ले लगे तुमरेल म माओवादी मन के होय के सूचना मिले के बाद कोबरा बटालियन, डीआरजी अउ एसटीएफ के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रहिन। इही दौरान तुमरेल के जंगल म मुठभेड़ होइस। एखर पहिली काली नारायणपुर जिला के अबूझमाड़ जगह म होय मुठभेड़ म मारे गे 27 माओवादी मन के शव ल नारायणपुर पुलिस लाइन लाए गिस, जेमा ले 10 झिन माओवादी के पहिचान कर ले गे हे। एती नारायणपुर जिला के अबूझमाड़ वाले जगह म काली होय मुठभेड़ अउ आईईडी विस्फोट के दू ठिन अलग-अलग घटना म शहीद होय जवान खोटलू राम कोर्राम अउ रमेश हेमला ल आज नारायणपुर के शहीद स्मारक म श्रद्धांजलि दे गिस। ए मौका म पुलिस अधिकारी, जवान, परिवार वाले अउ जनप्रतिनिधि के संगे संग कतकोन बड़का लोगन मन आए रिहिन। जानबा के मुताबिक, काली अबूझमाड़ क्षेत्र के जाटलूर कुड़मेल के जंगल म माओवादी मन के संग होए मुठभेड़ म डीआरजी के जवान खोटलू राम कोर्राम शहीद होगे रिहिन। ए जवान नारायणपुर जिला के औरचा थाना क्षेत्र के भटबेड़ा गांव के रहइया रिहिस। त उहें, काली संझच माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट के चपेट म आए ले बीजापुर के रमेश हेमला शहीद होगे रिहिन। केंद्र शासित प्रदेश दीव के घोघला बीच म 19 ले 21 मई तक होए पहिली खेलो इंडिया बीच गेम्स म छत्तीसगढ़ के पुरुष अउ महिला मलखंभ टीम ह स्वर्ण पदक जीते हे। प्रतियोगिता के पहिली दिन पुरुष टीम ह 124.55 अंक के संग स्वर्ण पदक जीतिन। त उहें, दूसर दिन महिला टीम ह 80.60 अंक लेके स्वर्ण पदक अपन नाम करिन। एकरे संग पिरामिड प्रतियोगिता म घलो प्रदेश के पुरुष टीम ह रजत पदक जीते हे। समय सीमा के भीतर प्रकरण मन के निपटारा के हवाला देवत पुलिस विभाग ह सनिच्चर के दे जाय छुट्टी ल अनिश्चित काल बर रद्द कर दे हे। ए बारे म अतिरिक्त पुलिस महानिदेशक कोति ले चिट्ठी जारी करे गे हे। चिट्ठी म केहे गे हे कि बाढ़त कामकाज के सेती समय सीमा म प्रकरण मन के निपटारा करना जरूरी हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह प्रदेश म काली हल्का ले मध्यम बरसा होय या गरज चमक के संग बूंदाबांदी पड़े के संभावना जताए हे। उहें, एक दू जगह म हवा गरेर के संग गाज गिरे के चेतावनी घलो दे हे। मौसम विभाग के मुताबिक, बंगाल के खाड़ी ले आवत नमी म कमी होय के सेती मौसम म बदलाव देखे ला मिलत हे। इही बीच, बलरामपुर जिला के मझौली, जोगियानी अउ सुलसुली गांव म काली संझा गाज गिरे के आने-आने घटना म चाचा भतीजा के संग तीन झिन लोगन के मौत होगे अउ तीन झिन आने मनखे मन घायल होगे हे, जउन मन ला अस्पताल म भर्ती कराए गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उंखर गोसइन कौशल्या साय ह काली जशपुर जिला के गांव दोकड़ा के जुन्ना जगन्नाथ मंदिर के जीर्णोद्धार के बाद होए प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री ह भगवान जगन्नाथ के पूजा पाठ करके प्रदेश के सुख शांति के संग खुशहाली के कामना करिन। ए मौका म ओमन दोकड़ा म 24 लाख रुपया ले जादा के लागत ले बने महतारी सदन के भूमि पूजन करिन। अपन प्रवास के दौरान मुख्यमंत्री ह प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण के हितग्राही संतु चक्रेश ल उंखर आवास के चाबी देके गृह प्रवेश कराइन। खाद्य मंत्री दयालदास बघेल के अगुवई म काली मंत्रालय म उप मंत्रिमंडलीय समिति के बइठका होही। बइठका म चालू खरीफ विपणन बछर के बांचे धान के नीलामी के माध्यम ले निष्पादन अउ कस्टम मिलिंग करके मिलर मन ले चाउर जमा करे के स्थिति के संगे संग अवइया खरीफ सीजन म किसान मन ले धान खरीदी बर तियारी के व्यवस्था के बारे म गोठबात करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह आज अमृत भारत स्टेशन योजना म प्रदेश के संगे संग 18 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के 86 ठिन जिला मन म 103 पुनर्विकसित अमृत स्टेशन के करिन उद्घाटन। बीजापुर सुकमा जिला के सीमा ऊपर आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म हार्डकोर माओवादी मारे गिस। मुठभेड़ म कोबरा बटालियन के एक झिन जवान शहीद। अउ मौसम विभाग ह प्रदेश म काली हल्का ले मध्यम बरसा होए या गरज चमक के संग बूंदाबांदी पड़े के जताए हे संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।